इब तो राजी तू? पिताजी, मैं तो राजी हूँ, मेरे तै ज्यादा राजी तो तमें होणा चाह, तमें काम तै राहत मिलगी। देख ना रहे कि बहू घर का कितना काम करे। हम्बे, अरे गोबर कूड़े तै पंडा छूट गया, बिना बहू के घर कुछ लगता ही ना। देखिए, अभी तो चमक रहा की ढाल का। हाँ हाँ, लाख रुपए तो खर्च हुए, लेकिन बहू एक नंबर की आगी पिताजी। अरे लाख रुपए तो हाथों का मैल है, बहू बढ़िया आगी, बस इस बात की खुशी। लो, चाचा भी आ गए। भाई रामफल, राम राम। राम राम, पाँ पकड़ ले इनके, इनकी। अरे चाचा, राम राम, राम राम। अरे बस बेटे बस, मेरा आशीर्वाद तो वैसे ही तेरे साथ है। चाचा, तुमने जीवन में बस एक ही काम बढ़िया करा, जो मेरा ब्याह करवा दिया। बस तू खुश है ना बेटा, पर मैं चाहता हूँ सारी जिंदगी तू खुश ही रह। हाँ है चाचा, जब तक थारी कृपा रहेगी मैं तो खुश ही रहूंगा। बस बेटा, मैं तो यही चाहता हूँ कि तेरी ये खुशी बरकरार रहे। मतलब तू कहना के चाह रहा, नू बता। अरे रामफल, तेरे को एक दिन बताई थी ना मैंने कि काले ने अपने लौंडे के लिए बहू लाया एक। भाई, वो बहू कल रात को भागी। हैं? हाँ, और तो और घर का सारा सोना चांदी सब समेट पमेट के सब गायब। हल्ला मच रा पूरे गांव में। तू अपनी वाली का ध्यान रखियो। हम तो ध्यान रखेंगे, तू भी तो गारंटर है बीच में। अरे अब गारंटी क्या, जब किस्मत ही खराब होगी तो उसमें गारंटर क्या करेगा? पिताजी, तम यो कैसी बात सुन रहे हो इनकी बिना फालतू की? अरे मैं तो जो सुन रहा, सुन रहा, तुम ध्यान दो अपने वाली पे। अरे चाचा, हमने तो भैंस बेच कर ला रखी है। अरे बेटा, अब तूने कुछ भी करके ला रखी हो, लेकिन उसको पूरा ध्यान रखियो उसका। कहीं ऐसा ना हो तेरे भी कहीं अपना बर्तन भांडे समेट के तुम सुबह तीनों बाप बेटा यहाँ घंटियां बजाते फिरो। तो एक बात बता रहा ना, सारा काम धंधा छोड़ के घर ते बाहर पाँ ना टेक दिए, उसका हाथ पकड़ियो हांड जाइए। भैंस बेच के ला रखी और सभी ब्योंत नहीं, आगे दूसरी भैंस लिया मैं। बहू तो हाथ ना धो बैठी है, या बता दी तुझे। पिताजी, तुम बिल्कुल भी चिंता ना करो, मैं घर ते बाहर कदम भी ना रखने का हूँ। 24 घंटे निगरानी रखूंगा उसके ऊपर। बिल्कुल सही कह रहा बेटा, इसकी बात पे गौर करियो। और मेरा तो फर्ज था कि मैं तुझे आगाह कर दूं। अब तेरा बेटा जो कह रहा है वो बिल्कुल ठीक कह रहा है। अब ध्यान रखना तुम तीनों बाप बेटा अपनी उस बहू का। अरे मैं तो चलूं। गाल गली में तू भी ध्यान रखिए ना, 3 रुपये सैकड़े का तेरे पता काट लूंगा, सुन गया? अरे वो तब की तब देख लूंगा, फिलहाल तुम अपनी बहू ध्यान रखो। हाँ, रख लेंगे। ये बहुत बढ़िया बिचौल वाली की। पिताजी। हाँ। मुझे तो ऐसा लगा है कि ये सारी साजिश थी इसकी। इसकी साजिश सारी काट दूंगा मैं, जो कुछ हो गया तो। पिताजी, बस ऊपर वाले से दुआ करो कि ऐसा कुछ भी ना होवे। अरे तू घर ते पाँ ना काट दे, ऊपर वाले को बांट रहा बीच में, तू ना लिकड़ जाए अंदर ते बाहर, यहीं खड़ा रहिए। पिताजी, मैं एक बार जाके देखूं। देख, या तावड़ा यहाँ करके रहा तू।